یہاں تو ہر کوئی کر رہا ہے حمایت تیری، کیا ہو جو حشر میں خدا میرا طرفدار نکلے۔ میں چاہتا ہوں تجھے میرے علاوہ محبت ہو، اور جس سے ہو وہ تجھ سے بھی بڑا اداکار نکلے۔ اسے دکھ ہی نہیں تھا جدائی کا، اور یہی دکھ مجھے کھا گیا۔ یہ بات سچ ہے کہ جب وہ میرے ساتھ تھا تو وہ بڑا خوش تھا، ہم دونوں بڑے خوش تھے۔ مجھ سے بچھڑ کے تو بھی تو روئے گا عمر بھر، مجھ سے بچھڑ کے تو بھی تو روئے گا عمر بھر، یہ سوچ لے کہ میں بھی تیری خواہشوں میں ہوں۔ حدود ذات سے باہر نکل کے دیکھ ذرا، نہ کوئی غیر نہ کوئی رقیب لگتا ہے، اور یہ دوستی، یہ مراسم، یہ چاہتیں، یہ خلوص، کبھی کبھی مجھے سب کچھ عجیب لگتا ہے۔ ایک شخص میرے دل میں محبت اتار کر بیٹھا ہے اطمینان سے بے موت مار کر۔ فضول ناز اٹھانے سے بات بگڑی ہے، کسی کو دل میں بسانے سے بات بگڑی ہے، تھا واجبی سا تعلق تو بات اچھی تھی، تعلقات بڑھانے سے بات بگڑی ہے۔ ایک درد مسلسل مجھے سونے نہیں دیتا، دل صبر کا عادی ہے مجھے رونے نہیں دیتا، اور میں اس کا ہوں یہ راز وہ جان چکا ہے، وہ کس کا ہے یہ معلوم ہونے نہیں دیتا۔ اب ہے سامنے اسے چھو لو۔ تہجد میں مانگے ہوئے شخص سے محروم ہوں، تو ذرا سوچو میں نے کتنا غلط انسان چنا ہوگا۔ تا عمر میرے دل سے یہ صدمہ نہیں نکلا، تا عمر میرے دل سے یہ صدمہ نہیں نکلا، جس کو جیسا سمجھا وہ ویسا نہیں نکلا۔ میں نے رو رو کے اپنی آنکھیں بنجر کر لیں، میں نے رو رو کے اپنی آنکھیں بنجر کر لیں، اور ایک وہ کہ آنکھ سے قطرہ تلک نہیں نکلا۔ اور پیار جنہیں ہو جائے ان کو چین بھلا کب ملتا ہے، پیار جنہیں ہو جائے ان کو چین بھلا کب ملتا ہے، شب بھر اشک بہانے والے کچھ پاگل ہوتے ہیں، اور اس کے عشق میں بھیگ کے واسطے ہم کو یہ احساس ہوا، دل کی بات میں آنے والے کچھ پاگل ہوتے ہیں، اور دائم آباد رہے گی دنیا، ہم نہ ہوں گے کوئی ہم سا ہوگا۔ تیرے بعد زندگی بس اداس ہو گئی، عشق میں ہارا ہر شخص بیکار نہیں ہوتا۔ اب میں رات کو اکثر جلدی سو جاتا ہوں، اب تیرے میسج کا بھی انتظار نہیں ہوتا۔ دکھ یہ ہے میرا یوسف و یعقوب کے خالق، وہ لوگ بھی بچھڑے جو بچھڑنے کے نہیں تھے۔ ہے عجب مزاج کا شخص وہ، کبھی ہم نفس کبھی اجنبی، کبھی چاند اس نے کہا مجھے، کبھی آسمان سے گرا دیا۔ ایسا نہیں ہے کہ ہم کو محبت نہیں ملی، ہاں جیسے چاہتے تھے وہ قربت نہیں ملی۔ ہر شخص زندگی میں بہت دیر سے ملا، کوئی بھی چیز حسب ضرورت نہیں ملی۔ کیا کرتے ہو اس سے محبت، اس کے علاوہ اس سے محبت، مطلب پیشہ اس سے محبت، اس سے محبت، اس سے محبت۔ ملنے کا جب کہا تو ملا دکھ ہوا مجھے، ملنے کا جب کہا تو ملا دکھ ہوا مجھے، میں نے بھی مل کے منہ پہ کہا دکھ ہوا مجھے، دکھ ہوا مجھے۔ میں چاہتا تھا مجھ سے بچھڑ کر وہ خوش رہے، اچھا لیکن وہ خوش ہوا تو بڑا اچھا دکھ ہوا مجھے۔ نہ کوئی ہمدرد تھا نہ کوئی درد تھا، پھر ایک ہمدرد ملا، اسی سے سارا درد ملا۔ نہ جانے کیوں ملوں کے ہے فاصلے۔ جتنا صبر کرنا تھا کر لیا، اب تم نہ ہی ملو تو بہتر ہے۔ یہ جھوٹی کہانیاں مجھے نہ سناؤ کہ مالی مر جائے اور باغ ٹھیک رہے۔ کیسے ممکن ہے عالم راہ محبت میں محبوب چھوڑ جائے اور دماغ ٹھیک رہے۔ خدا کو بھول گیا تھا تیری محبت میں، بچھڑ کے تو نے بتایا خدا ضروری ہے۔ میں ایک شہر بساؤں گا جس کے باہر ہی
ये लिखा होगा कि यहाँ वफा जरूरी है। अव्वल तो जरूरी है मोहब्बत, लेकिन इज्जत नफ्स का नुकसान बहुत है। जख्म खाने के लिए खुशियाँ मनाने के लिए, जख्म खाने के लिए खुशियाँ मनाने के लिए, सच कहूँ एक ही इंसान बहुत होता है। पत्थरों से प्यार किया, नादान थे हम, गलती हमसे हुई क्योंकि इंसान थे हम। आज हमसे बात करने में जिसे तकलीफ होती है, कल को उस शख्स की जान थे हम। किसी को सौंपा गया तू बगैर मेहनत के, मेरी कमाई कोई छीन ले गया मुझसे, और अब इस अजाब में एक खुदकुशी है हल मेरा, ये एक हल भी मगर दीन ले गया मुझसे। तूने देखी है वो पेशानी, वो रुखसार, वो होंठ, जिंदगी जिनके तसव्वुर में लुटा दी हमने, तुझ पे उठी हैं वो खोई हुई साहिर आंखें, तुझको मालूम है क्यों उम्र गवा दी हमने। जिंदगी इतना तेज चलती है, भाग कर बस पकड़ना पड़ती है। तुम बहुत खुश रहोगी मेरे साथ, वैसे हर एक की अपनी मर्जी है। खुश नसीब कौन होता, पा लेने वाला या खो देने? Of course none of them. जिसने पाया उसने पाकर मट्टी कर दिया, and जिसने नहीं पाया वो खुद खाक में मिली। एक शेर है जॉन एलिया साहब का, खत हो गए राब्ते उन लोगों से भी, जॉन जिनसे मिलकर लगता था ये जिंदगी भर साथ देंगे। किसी ने कहा था ना कि तुझसे शिकवा नहीं बेवफाई का, पर तुझसे उम्मीद बेतहाशा थी। तेरे ऊपर उम्मीदें बड़ी थी, तो तूने ये जो काम किया ना, ये थोड़ा अजीब लगा है, तुझे नहीं करना चाहिए था। कोई और कर देता तो चलो बात इतनी सख्त नहीं थी, तुझे नहीं करनी चाहिए थी, तेरी बनती नहीं। ना कोई हमदर्द था, ना कोई दर्द था, फिर एक हमदर्द मिला, उसी से सारा दर्द मिला। न जाने क्यों मिलों के है फासले। मोहब्बत जिंदगी के फैसलों से लड़ नहीं सकती, किसी को खोना पड़ता है, किसी का होना पड़ता है। और अपनी खेल है खेले, रोज लगावे मेले। हमने समझा था जिंदगी तुमको, हमने समझा था जिंदगी तुमको, था का मतलब तो तुम्हें आता है। तुम्हें हो, तुम्हें हो। सुनो शादी मुबारक हो, दुल्हन तो बन चुकी हो, अब बता भी दो कि सुनने को वो खुशखबरी मैं आऊं कब। किसी दिन छोड़ जाएगी तेरे बेटे को कोई, जब किसी आशिक की माँ का दर्द समझ पाए तो शायद तब इसे इंसाफ कहते हैं। इसी से भागते हैं सब, इसे इंसाफ कहते हैं, इसी से भागते हैं सब। इसी को पूजता हूं मैं, इसी से कांपते हैं रब। बस प्यार इश्क का हो जाना कोई बुरी बात नहीं थी, लेकिन उसमें लेजिटिमेसी का होना बड़ा जरूरी था। क्या ये इश्क है जो आप मैसेजेस पर टेक्स्ट पर कर रहे हैं, और क्या वो एक ही शख्स से है, या आप गिनती बढ़ा रहे हैं अपनी? वो गिनती बढ़ाने का खेल जो है उसने बर्बाद कर दिया है। वरना इश्क तो बहुत बड़ी ताकत है, वो आदमी को कहां से उठा के कहां ले जाती। मुर्शिद हमारे वास्ते बस एक शख्स था, मुर्शिद वो एक शख्स भी तकदीर ले हुई। वाह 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 वाह। मुर्शिद मोहब्बतों के नताइज कहाँ गए, मुर्शिद मेरी तो जिंदगी बर्बाद हो गई। मुर्शिद हमारे गांव के बच्चों ने भी कहा, मुर्शिद को आंखें आके सदा हाल देखवाएं। मुर्शिद को आंखें। मुर्शिद मैं जल रहा हूँ, हवाएं न दीजिए, मुर्शिद अजाला कीजिए, दुआएं न दीजिए। मेरे सब तंज बेअसर ही रहे, तुम बहुत दूर जा चुकी हो क्या? दिल में अब सोजे इंतजार नहीं, दिल में अब सोजे इंतजार नहीं, शमे उम्मीद बुझ गई हो क्या? मोहब्बत रही 4 दिन जिंदगी में। बहुत खूब।
मोहब्बत रही 4 दिन जिंदगी में, 4 दिन जिंदगी में, रहा 4 दिन का असर जिंदगी भर। चलो वो इश्क नहीं चाहने की आदत है, पे क्या करें हमें एक दूसरे की आदत है। तू अपनी शीशा गरी का हुनर न कर जाया, मैं आईना हूँ मुझे टूटने की आदत है। मैं क्या कहूँ कि मुझे सब्र क्यों नहीं आता, मैं क्या करूँ कि तुझे देखने की आदत है। ये खुद अज़ियती कब तक फराज, तू भी उसे न याद कर कि जिसे भूलने की आदत है। तुझको मेरी न मुझे तेरी खबर जाएगी, तुझको मेरी न मुझे तेरी खबर जाएगी, ईद अब के भी दबे पांव गुजर जाएगी। तो अर्ज किया है कि उधर ईद का ऐलान होगा, इधर दिल हमारा हलकान होगा। वैसे तो मर्जी है आपकी, अगर आ जाए तो एहसान होगा। मैं तो समझा था कि लौट आते हैं जाने वाले। वाह, मैं तो समझा था कि लौट आएगा जाने वाले। समझा था कि लौट कि आएगा लौट आते हैं जाने वाले। तूने जाकर तो जुदाई मेरी किस्मत कर। वाह, उसने कहा था कि अब तो दुश्मन की अदाओं पे भी प्यार आता है, तेरी उल्फत ने मोहब्बत मेरी आदत ही कर दी। एक शख्स मेरे दिल में मोहब्बत उतार कर बैठा है इत्मीनान से बेमौत मार कर। मसरूफ है खल्क ईद की तैयारियों में, और मैं फिक्रमंद हूं कि हर एक से हंसकर मिलना होगा। ये जो बद्दुआएं हैं ये तुम्हारे बिस्तर तक तुम्हारा पीछा करती, ये नींदों में सुराख कर देती। 1000 इश्क करो लेकिन इतना ध्यान रहे। अच्छा, 1000 इश्क करो लेकिन इतना ध्यान रहे कि तुमको पहली मोहब्बत की बद्दुआ न लगे। अच्छा, मैं तेरे बाद कोई तेरे जैसा ढूंढता हूँ जो बेवफाई करे और बेवफा न लगे। बहुत बर्बाद होते हैं फक्त चेहरे कहाँ, कुछ दिल भी परिजाद हो। ये दिल जब टूट जाए तो फलक भी कांप उठते हैं। मोहब्बत रूठ जाए तो वबाएं फैल जाती हैं। मैंने एक उम्र खर्च की है तुम पर, मैंने एक उम्र खर्च की है तुम पर, तुम मेरा कीमती असासा हो। वो सच ही तो कहता था कि हमेशा देर की मैंने, जरूरी बात कहने में, कोई वादा निभाने में, तुम्हें आवाज देने में। किसी को सौंपा गया तू बगैर मेहनत के, मेरी कमाई कोई छीन ले गया मुझसे, और अब इस अजाब में एक खुदकुशी है हल मेरा, ये एक हल भी मगर दीन ले गया मुझसे। वो एक शेर है ना कि मेरी उम्मीद मेरा ख्वाब हो तुम, मेरी हर दुआ का जवाब हो तुम, ना देखी ऐसी सूरत न सीरत कभी, यकीन करो मेरा लाजवाब हो तुम। क्या तुम्हें सच में लौट के नहीं आना, क्या तुम्हें सच में लौट के नहीं आना, सोच लो मैं तुम्हें एक और साल देता हूँ। तू जान ही ना पाया अपनी कदर मेरे दिल में, तू क्या खाक रिश्ता रखता मेरे से।